ए मास्टर हाई बेला बाजार बा सामने बानू बेला बाजार से जौन शर्मा टोला है ने जाता रास्ता पुल पर ओकरा बाजार से थोड़ा सा आगे बढ़बा 50 कदम आगे बढ़बा। अच्छा तो हई देखा है माँ का इंटरप्राइजेज बा, देखा ऊपर बोर्ड देखा देखता रहो। देखा जहाँ फ्रिज बा, कूलर बा, पंखा बा, LED लाइट बा, वॉशिंग मशीन बा, इलेक्ट्रिक सब सामान यहाँ मिलला। लेकिन यहाँ पर फर्नीचर मिलला। शादी ब्याह के यहाँ देखा शादी ब्याह के जब समय होखला तो लड़की वाला सरकार वाला लड़का वाला से कि हम फर्नीचर दे दे, हम सोफा दे देम, तो सब कुछ दे दे हम, साथ में इलेक्ट्रॉनिक सामान दे दे। ठीक बा। तो अब हमनी के यहाँ ऑफर बा जहाँ लोन के सुविधा बा, लोन के सुविधा बा जे अगर पैसा नहीं खे तो लोन भी अगर महीना में किस्त हो जाए, लोन हो जाए तो महीना में किस्त के रूप में काट लिया और पैसा धीरे धीरे खत्म हो जाए और आदमी के सामान दे दिया। बहुत अच्छा व्यवस्था बा। एक साथ में ऑफर भी बा। अच्छा। तो ढेर आदमी मुँह सुखा के रखता भाई बेटी के शादी करे तो पैसा नहीं कैसे हो, दिक्कत तो होला। तो वो चलते हमनी के वीडियो को डलले है, वो वीडियो में देखावल गल बा। लेकिन आज हम दुकान पर आयल बानी, आई सामने दुकान बा माँ काल रात्रि इंटरप्राइजेज। ठीक बा, आई है ना दुकान दिखा दी तो है सब आई दुकान देखा जा। यहाँ मोबाइल सब मिलला है, मोबाइल मिलला, इलेक्ट्रॉनिक सामान मिलला है। देखा स्मार्ट टीवी बा, सब कुछ बा यहाँ। आई देखा टीवी बा, बहुत सामान बा में। चीज बा, चीज बा, मिक्सी मशीन बा, बहुत कुछ बा। बहुत अच्छा दुकान बा, बहुत अच्छा दुकान। ठीक बा। तो ये चीज के अभी हमनी के दिखा देते हैं। ऑफर बा एक साथ में, तो ये ऑफर हमनी के दे हम दुकानदार से हमनी के बात करते हैं। एक प्रोपराइटर बा अरुण कुमार सिंह। ठीक, अरुण कुमार सिंह उर्फ टुनटुन जी, जो हमनी के दोस्त भी रहल बा। आई है ऑफर निकलल बा, चलो हम टुनटुन जी से बात करावत हैं आगे। तब इस चीज के ये है सामने देखा है टुनटुन भाई हवन अरुण कुमार जी। अच्छा भैया प्रणाम। ये ऑफर जो निकलल बा होली के बाद हो रही कि सालों भर रही, गरीब के मदद ला सालों भर ऑफर रही। लोन के सुविधा बा यहाँ। फर्नीचर 32 इंच के स्मार्ट टीवी फ्री, 32 इंच के स्मार्ट टीवी फ्री बा। हर एक सामान पर छोटा सामान फ्री। फर्नीचर के सामान ले आई तो LED टीवी फ्री बा 32 इंच वाला। अच्छा ठीक। अच्छा, एक अलावे अगर इलेक्ट्रॉनिक सामान लिया था, फ्रिज भल, कूलर भल, ये सब तो वहू में कूलर कुछ ना आयरन मिली तो इंडक्शन कुछ में ऑफर एगो फ्री मिली। समझ में आल लो, समझ लो। तो बहुत अच्छा ऑफर बा। सब सामान ब्रांड में। सबसे बढ़िया व्यवस्था ये बा कि पैसा अगर नहीं हो बा तो कुछ जीरो पेमेंट पर, मतलब पैसा नहीं हो दिया तो बाद में पैसा दिया तो रही लोन पर रूप में किस्त में। सटुआ सामान नहीं के फैथी लाट वाला सब ब्रांड में सामान टोटल, वॉशिंग मशीन से लेके कुर्सी से लेके पलंग सब ब्रांड। फर्नीचर के साथ कौन कौन चीज लागला? फर्नीचर के साथ गद्दा लागी, डाइनिंग टेबल लागी, कुर्सी लागी, अलना लागी, ये सब सामान लागी। अच्छा, इलेक्ट्रॉनिक सामान में बाकी सब अलग से। अच्छा, मोबाइल कोई लेता, स्मार्ट मोबाइल कोई लेता तो यहाँ के कहते नहीं कि स्मार्ट मोबाइल के साथ हम कीपैड वाला जो बटन वाला मोबाइल होखला वो हम फ्री दे दें सालों भर। वो ऑफर सालों भर रही। तो यहाँ पहुँचे के बाद बेला बाजार पार करब, जहाँ बाजार लगला साप्ताहिक बाजार, सब्जी वाला बाजार लगला, उससे थोड़ा सा आगे बढ़म शर्मा टोला वाला पुल वाला रोड पर, तो 50-55 कदम 60 कदम आगे बढ़म तो प्राइज माँ काली इंटरप्राइजेज। इंटरप्राइजेज बा, माँ काली इंटरप्राइजेज। ठीक बा। तो जौन भाई के जरूरत पड़े वो रउआ भी संपर्क करे, मोबाइल नंबर हम लगा दे मुँह में। ठीक बा। रउआ ग्राहक जो ना ओकरा फायदा मिलता ही नु, फायदा मिली तबे नु सब सामान पर आके ग्राहक आला के खुद ग्राहक आवे लगे। समझ ला, हमने आगे चल के बता देते हैं। कोई भी जहाँ भी जइहा, कोई अगर जरूरतमंद बा ओकरा के बता देवे के बा कि भाई ई हवा पर पहुंची रहुआ, कैसे पहुंचब वो वीडियो में बता दिया बा। वीडियो में मोबाइल नंबर दे दिया था, मोबाइल नंबर से संपर्क अगला कर ली। यहाँ आयला के बाद में ये टू जेड सब सामान फर्नीचर इलेक्ट्रॉनिक सब कहूँ जाए दरकार नहीं पड़ी, कहाँ जाए जरूरत नहीं है, सब कुछ यहाँ ही मिल जाए। 35,000 फर्नीचर वाला, इलेक्ट्रॉनिक्स के अलग से जो फरमाइश करला के बाद में ओकर अलग बा, मतलब मिनिमम 55,000 इलेक्ट्रॉनिक वाला ही है ना। ये आसपास में बा और जैसा फरमाइश बहुत दाम बोले। ठीक बा। तो वीडियो के हमने के बंद करत है और वीडियो दर्शक लोग से कुछ कहे के चाहत है
दर्शक लोग से कहते कि हम बहुत ये कही कि हमरा रउआ लोगन गहकी भेजी, हम गहकी के निराश नहीं करम, खुश कर देम। तो हमेशा सालों भर वाला ऑफर लोग दिवाली में ऑफर लगा ली, दशहरा में सालों भर ऑफर दे हम हमेशा। ये तो बहुत अच्छा 365 दिन ऑफर, 365 दिन बाद। हाँ। ठीक बा, अब हमनी के रउआ लोगन वीडियो देखी और रउआ लोगन मोबाइल से संपर्क सब करी। सामान ब्रांड अरुण कुमार 365 दिन ऑफर। माँ काली इंटरप्राइज, बेला बाजार। बस ठीक बा, धन्यवाद, प्रणाम।